के तो कपार कपार हमनी से के खा जाई। अब तो भागियो न सकत है वो घेर ले साथे साथे पी जाई। घेर ले तो बुझाता जी। हां भागो चलो। पीने का शौक नहीं। क्या देखना पड़ रहा है। समझावल जा समझाई पहले। अरे भाई नया साल में का करता रहो? गम भुलावे खातिर एक नंबर चीज बा मास्टर। ऐसे गम भुलावल एकदम एकदम पी के मस्त हो जा। नया साल हैप्पी न्यू ईयर यही से नु मानी। चंदन बाबा आई बा सवारी ला सवारी में का करतानी? जवन हम करम तू करबे। हां चली चल। का हो रामलाल भाई? हाँ खेत पटावत रे का? खेतवे तो पटावत रहनी हो बेर से बैठा देखो अब समय जे बा दिन प्रतिदिन बीतत गए हैं। अभी पुराना साल जे बा अब खत्म होही वाला बा, होई के कगार पर बा। अब तुरंत जे बा से नया साल आवे वाला बा। अच्छा ए पर कुछ सोच विचार होए के चाहिए काजी। हां समय तो बदलाव होखबे करी। हां पुराना नया होई। हां आ नया पुरान होई। हां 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 का हां एकदम सही बात सही बा। हां हमारा समझ में आवता हां कि रउआ लोगन नया साल के बारे में सोचत हन। हां हां जवन की कुछ आवे वाला बा। एकदम से ठीक समझ लो, बात एकदम वही पर आके गिरा। अब के नया साल कैसे मनी, कहाँ मनी, घर में मनी कि बाहर मनी कि चंवर में मनी कि जंगल में मनी। अच्छा आ का खइबो से नहीं बोल कोनो विचार तो अपन नहीं देल। देखो जी हमनी से के ऐसे नया साल बसंत पंचमी में मनावल जाला, लेकिन कुछ लोग के कहे मतलब कि नया साल जनवरी में ही 1 जनवरी के कहे मतलब कि मनावल जाला। हाँ जैसे कि हमनी के हिंदू धर्म में धारणा तो बात जब बसंत पंचमी से हमनी के नया साल बदलाव होला। लेकिन अब ऐसा कुछ हो जाला में जैसे कि कुछ लोग के वैज्ञानिक के चाहे कुछ लोग के धारणा बा 1 जनवरी से दिन के बढ़ोतरी हो खला में तरह तरह के कुछ खाए पिए वाला कहे मतलब कि मैंने अपना काम वो से इहो साथे साथ मनला इहो मानल। हां मानल। अरे भाई ठीक बा दोनों मानी। हाँ अभी तो 1 जनवरी सामने आ गइल बा, ए पर विचार करी लोगन। हाँ ई बात ठीक कहत। अरे भाई हम मीटिंग में शामिल हो जाई का? काहे ना बैठ। हमारा विचार से जान लो अब किर के नयका साल खूब धूमधाम से मनावल जाए हैं, जौना में कि पुआ कचौरी फिर दही बारा हैं आ प्यजुआ ठीक है बड़ी माने आइटम के ढेर लग जाए। हमरा समझ से मुर्गा मुर्गी पठरू खोसी इहो सब मोटका मेहिया का इहो सब मनी का। अरे भाई मनावेला काथी से रे मन तो लेकिन का एकरो जोगार रही का बाबा? चुप बुक करले खाली। अरे हमारा समझ से ई बाकी नया साल बा तो नया साल में हमारा समझ से जीव हत्या ठीक नहीं ठीक है। ऐसे मान के एक वो जीव का हो गए हत्या तो सारा औरो कुछ हत्या होत चल जाए बाद में जेकरा खाए के बस खा। सके हरी भोजन रही पनीरे मशरूम के चाहे पूरा पकवान जो पानी ठीक बा। आ चल के जंगल में मना दिए। जंगल में तो मंगल होखल एकदम। शंकर जी नया साल को मनावे के बाद पाउच से खाना पचे लागे कबहू ना तीर
रोग ब्याध कठिया छूटे, जय पाउच बलवीर। रामलाल भगलुआ आ लखनवा वहाँ मीटिंग करता सब जात है वही जन जात है वहाँ है पाउच जे बासे खोलाई आ वहू लोग के पियाए हमहू पियब। जय पाउच महाराज। देखो बुझात हो कि चुटकी ललवा पागल वो भागल ने तक माथा हमनी से के खा जाई। हाँ हाँ जल्दी चली लोगन। हाँ, चल। तो रंग में भंग हो जाई। जल्दी जल्दी चल के लेकिन एगो और बात बा का कि ऊ हमनी के कैसे देख ले पता ने देख ले हमनी के भागे के तो मौका ना कपार देते कपार हमनी से के खा जाई। अब तो भागियो ना सकत है वो घेर आ ले साथे साथे पी जाई। घेर ले तो बुझाता जी। हाँ भागो चलो। पीने का शौक नहीं। ये सब क्या देखना पड़ रहा है। समझावल जाओ। समझावल जा। रउआ समझाई पहले। अरे भाई नया साल में का करता रहो गम भुलावे खातिर एक नंबर चीज बा मास्टर। ऐसे गम भुलावल एकदम पी के मस्त हो जा। नया साल हैप्पी न्यू ईयर यही से नु मानी। महाराज कहे के मतलब बा तू होल बा रामलाल भाई, बबलू भाई, लखन भाई, तू होल लोगन राम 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 राम। बातवा सुन ले। बात सुन लो। बातवा सुन लो। बात एगो सुना बोल बोल बोल। हमनी के नया साल आयल बा जानत रहनु तो नया साल के बाजार करे ला जाए अब लेट होता। अरे तो ये नु कहत नहीं हा कि एक ही पैक मार ल आ हैप्पी न्यू तू हो लोगन मना ल। हमनी के नया साल के बाजार करे जाता बाजार करे था तू घेर ला आके रा बाजार करे। ओह नो। अरे सारा बाजार तो हमरा मुट्ठी में बा। राम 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 राम। कैसे फेर में पड़ गनी संगी तारा तो तोरा लोगन के एक ही पैक मारा ही के पड़ी। दोसर कोनो उपाय नहीं थे। समझावल जाए सीताराम। ई का कहत रह। अच्छा देखो एगो बात बा जौन की तू मनबा पियक्कर हम भले हैं लेकिन जबान के धनी हैं। जबान के धनिक बड़ा नु एकदम पक्का पक्का। तू जे कहब हाँ से हम मान ले एकदम। लेकिन तोरण के है एक ही पे पिया ही के सीताराम सीताराम ठीक बा हम बतावत हैं। अब जे बा से नया साल बा तो जाना तारा तो नया साल में सारा लोग अपन परिवार घर परिवार के बाद से बढ़िया बढ़िया चीज बना के खा आई पी के ढिमला के कहीं पड़ गई। कौन अच्छा बा तो नया साल में कुछ नया चीज करो। नया चीज होके। हाँ नया साल में हम तो इहे कहब कि छोड़ दो फेंक दो एकदम फेंक यानी त्याग दो। मानत है लेकिन अब वही भाई हो तो उनके कहीं पैक पिया ये भाई देख ला यही ननु गिरबो ये भाई तो बस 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 यही ननु गिरबो। देखो बात हमर मानो बात जौन कहत है ना समझो एकदम एकरा के आज से त्याग दो भाई हो। हाँ एकरा के आज हम पी ली। आज भर जी लो। आज फिर पी ले माने मनबो ने तो पी ले हम बिहान से हम छोड़ दे। हम आज एकरा के पी के नया साल मनाई। तू हो लो तनी तनी मार लो नया साल लगा तू ही मनाओ ठीक बात तोरा मर्जी बता एगो मार लो लेकिन आज से हम प्रतिज्ञा करब भाई हो तू मारा जरूर निहुर ला तू निहुर ला। तू लोग ने पीबो हम तो मोहकवे से उल्टी हो लो लोग ने पीबो सीताराम भाई हो
सीताराम आज पी ले लिया बस पी ले लिया फेंको अब हमने पिया आज के पी लो, आज भर पी लो। ध्यान बानू हम आगे से करा के का करत हई कि हम फेंक देत हई ध्यान देत हई प्रणाम प्रणाम नमस्कार नमस्कार। नया साल सबके मुबारक हो हैप्पी न्यू ईयर 2025 2025 ई वीडियो के देखी कॉमेडी नया साल पर बनावल गल बा रुआ लोगन ई कॉमेडी बताएम कमेंट करके कैसन लागल आ हम तो चाहते कि रुआ लोगन के खूब बढ़िया से देखी कहीं कमी होखे तो कमी के रुआ लोगन कमेंट्स में जाके कुछ लिखी ताकि हमनी के सुधार करी हाँ जन्म हमसे चटनी चोखा हाँ मने कुछ आचार विचार देवल तो नया साल के ऊपर ही कॉमेडी हमनी के दे दिले हैं रुआ लोगन कॉमेडी के देखी बढ़िया लगी तो एकरा के लाइक करम आ सब्सक्राइबो करम आ शेयरो करम दोस्त लोग के घंटियो दबौले करो नया साल के मंगल में मंगल करे के बाद नया साल के मंगल बाय में मंगल करे मंगल करे के बाद एकदम हाँ तो लास्ट में सभे केहू के हैप्पी न्यू ईयर हैप्पी न्यू ईयर ठीक बा प्रणाम नमस्कार